ପିଲାଟି ଦିନରୁ ମୋ ମାଆକୁ ମୁଁ ଦେଖିନି। ବାପର ପରିଚୟ ମୁଁ ଜାଣିନି ବାବୁ। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ଘରେ କାମ କରି ଏ ପେଟ ଚାଖଣ୍ଡକ ପଶି ଆସିଛି। ହେଲେ ବାବୁ, ମୁଁ ବୁଝିଛି ସମ୍ପର୍କ କଣ, ପ୍ରେମ କଣ, ଭଲ ପାଇବା କଣ। ଏ କାନ୍ନା ସବୁ ବୁଝିଛି ବାବୁ। ଆରେ ମୁଁ ତମ ପରି ବେଇମାନ ନୁହଁ ଯେ କି ଗୋଟେ ଜଣ ସର୍ବନାଶ କରି ସାରିଲା ପରେ ତା ସର୍ବସ୍ୱ ଲୁଟି ନେଇ ସାରିଲା ପରେ ତାକୁ ମୁଁ ଅଧା ରାସ୍ତାରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସିବି। ଆରେ ମୁଁ ତମ ପରି ସ୍ୱାର୍ଥପର ନୁହଁ। କଣ କହିଲ? ତୁ ସ୍ୱାର୍ଥପର? ମୁଁ ବେଇମାନ? ଗୋଟେ ଚାକର ମୋ ମୁହଁରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛୁ। କଣ କହ ଥରେ? କହ ମୁଁ ବେଇମାନ? କହ ମୁଁ ସ୍ୱାର୍ଥପର? କହୁନ। नुआ नुआ टेस्ट पाइला परे पुराना प्रति विरक्ति भाव नुआ मो छोट को मारी देलु। मोर शेष आशटिक को छड़े नहीं तुम ऊपर को हाथ उठाइल। मो जीवन तुम पुओ नहीं तते मु खुशी बंचा को देवी मारी देवी मारी देवी सतरे पत्थर मो प्रेमिका को मो मारे कि मारी दे तू कहवा को क्या खुशी बस्ती से केबे तुम प्रेमिका दिला अरे बे मु ताकू पाई कि मो सदर बस्ती को हाथ उठेले परिस्थिति किछि भलो हबनी बाबू। कोन करिवो बे तो सेतर तो उपति हाथ दिखला बोली भीम तू शासन जा करितरा मु ठीक सेया कर देवी तब हाथ को उपाड़ी फोपाड़ी देवी। हरिगली मु जीवन पाखरे हारी तोरे भाग्य पाखरे हारी आज ईश्वर कूट चक्रांत पाखरे हारी समस्ते समस्ते निज पाखर आज मत दूरे देले खाली बाकी रही मरण देखुची केते दिन ता सहित मु लड़ी पारुची देखुची आसुची खुशी मैडम आसुची कान्ना साहा मोर भूल हो जाइए मोर